देख, देख, गिरा झन। जय जोहार संगवारी हो, हमर लाइव शो में एक बार फिर आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो आप मन कैसे हवो? तो आप मन ह जरूर जल्दी जल्दी से जुड़ा और आप मन कमेंट करके बता संगवारी हो। आज मैं फिर आए हूँ किचन से, आए हूँ लाइव संगवारी हो। मैं आज का बनावत हूँ, आज एकदम मस्त सरस बनावत हूँ खाना संगवारी हो, दाल अउ भात। हमर छत्तीसगढ़ी बोली भात संगवारी हो, दाल भात आज बनत हे हमर घर में। अउ आज मैं आए हूँ किचन से लाइव खाना बनावत बनावत संगवारी हो। तो आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, फिर आप मन से फिर बातचीत करबो। लगभग ये दाल ह बन गे, अब वो फ्राई। तो संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़ा जाओ, हमन इंतजार करत हन आप मन के जुड़े के। अउ जो भी जस्ट अभी नया ज्वाइन करिन, ओकर बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। हमर लाइव शो में, हमर लाइव आए हन आप मन से गोठ बात करे बर। सीधा दिया है वह किचन से लाइव खाना बनात बनात संगवारी हो, आज थोड़ा लेट हो गिसे आज खाना बनाए बर, तेखर वजह से आज डायरेक्ट किचन से आए हन लाइव संगवारी हो। तो आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ाओ और जल्दी जल्दी से कमेंट कराओ। हाँ। और यदि हमर चैनल में आप मन नया हो संगवारी हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाओ संगवारी हो। तो आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ जाओ, फिर आप मन से फिर बातचीत करबो संगवारी हो। आप मन जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हवन आप मन के। अब आप मन ले एक बार बता दो संगवारी हो, हमन जुड़े हवन देव इंडिया वाइफ यूट्यूब चैनल की तरफ से, जहां पर आप संगवारी हो छत्तीसगढ़ी ब्लॉग देखे बर मिलही, शॉर्ट वीडियो देखे बर मिलही, छत्तीसगढ़ी कल्चर से संबंधित आप मन ला पूरा देखे बर मिलही संगवारी हो। तो जल्दी जल्दी आप मन जुड़ा जाओ। यदि आप मन छत्तीसगढ़ी ला पसंद करथव और छत्तीसगढ़ी आप ला अच्छा लगथे, तो बिल्कुल ये ब्लॉग आप मन के लिए ही बने हवय। तो आप मन हमार यदि चैनल ला सब्सक्राइब अभी तक नहीं कर पाए हो संगवारी हो, तो बिल्कुल आप मन जाके सब्सक्राइब कर लेवा। और आप मन कमेंट करके बिल्कुल बतावा संगवारी हो, हमार कंटेंट आप मन ला कैसे लगथे तेन ला। तो जल्दी जल्दी आप मन जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन आप मन के जुड़े के। और जो जस्ट अभी ज्वाइन करिन, ओकर बहुत बहुत स्वागत है हमार लाइव शो में, लाइव स्ट्रीमिंग में। हमन आप मन से लाइव आए संगवारी हो, देव और दिया दोनों मिल के आप मन से गोठियाए बतराए बर। और अभी किचन से शुरुआत करत हन संगवारी हो, किचन के काम होई तहन कति बार जाके बैठ के मस्त बातचीत करबो। अब लेट हो जाथे, ऐसे कि संगवारी सीधा यहाँ से आगे हवन, 8 बजे मस्त समय रहिथे, और 1-1.5 घंटा मस्त गोठिया बतरा लेथन, ओकर बाद अब हमन टाइमिंग ला लगभग फिक्स करे के प्लान हवय संगवारी हो कि यही 8 बजे ही आबो, ऐसे क्योंकि कभी-कभी अभी डामाडोल हो जाही, तेखर वजह से एकदम फिक्स आप मन ला बता नहीं सकत हन, पर पूरा भरपूर प्रयास करबो संगवारी हो कि हमन हा रात में ही, हाँ, 8:15, 8 के बीच में आप मन से लाइव आके बातचीत करन। तब तक मैं पानी लाना संगवारी हो, दाल बर गरम पानी करूँ। तो संगवारी हो, आप मन जल्दी जल्दी जुड़ा जावा, हमन इंतजार करत हन आप मन से बातचीत करे बर। फिर आज लाइव आए हवन संगवारी हो, और आज जुड़े हवन सीधा हमन किचन से। किचन में काम बूता करत हवय दिया है। तो संगवारी हो, जो भी हमार अभी लाइव में आप मन जस्ट ज्वाइन करे, ओकर बहुत बहुत स्वागत हवय। और आप मन कहाँ से जुड़े हव, तेला आप मन कमेंट करके बिल्कुल बताओ। आप मन कमेंट नहीं करो संगवारी हो, मोला सुनथवस, देखथवस। और संगवारी हो, आप मन यदि हमार चैनल में नवा हो, तो हमार चैनल ला सब्सक्राइब कर ले हव, काबर कि हमन छत्तीसगढ़ी कंटेंट बनाथन संगवारी हो। यदि आप मन ला छत्तीसगढ़ी कंटेंट अच्छा लगथे, तो आप मन के लिए ही चैनल हवय। हमन आप मन के इंतजार करत हन संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़त जावव। अउ जैसे जुड़त हो संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताओ। आज सीधा लाइव आप मन से बातचीत गोठियाए बर हमन जुड़े हवन सीधा किचन से। तो आप मन हा किचन है संगवारी हो, आप मन देख सकत हो। हाँ, आप मन ला दिखत होही, पीछे पूरा बर्तन स्टैंड टंगा हे। जो भी जुड़े संगवारी हो, ओखर बहुत बहुत स्वागत है हमर लाइव शो मा आप मन के। और आप मन ह कहाँ से हो संगवारी हो, तो आप मन जरूर कमेंट करके जरूर बताहू। आप मन ह बताए बर भुला देथव संगवारी हो, इसे लगथे मोला तो। तो आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ जाओ हमर लाइव शो मा। अउ जो हमर लाइव चलत हे संगवारी हो, ओहू ला लाइक करे बर बिल्कुल झन भुलाहू। हाँ संगवारी हो, लाइक आप मन कर दे। और आप मन कहाँ से जुड़त हो तो जरूर कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। जल्दी जल्दी से हमर लाइव शो में आप मन ह जुड़ जा संगवारी हो। आप मन के बहुत बहुत स्वागत हेवय हमर लाइव शो में। आप मन कहाँ से जुड़े हो तो जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। तो आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ जाओ हमर लाइव शो में। तो आप मन ह जल्दी जल्दी से कमेंट करो ताकि हमला पता चलही कि आप मन ह कहाँ से जुड़े हो संगवारी हो। और हमर लाइव शो में आप मन के बहुत बहुत स्वागत हेवय। आप मन के यहाँ खाना पीना होगे कि नहीं, तेला जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। मैं तो अभी बनावत हूँ, बनत हेवय, दाल ह बन गे लगभग, फ्राई बस करहूँ। कन्हैया बघेल जी, हाय। हाय। आज हमन आए संगवारी हो किचन से लाइव, आप मन ला दिखत होही हमर किचन म हमन आज लाइव आए हवन। का सब्जी बनाथस किचन म? आज हमर एकदम सिंपल सस्ता टिकाऊ सब्जी बनत हे, दाल भात ही बनाथों संगवारी हो मैं ह। सिंपल टिकाऊ बनाहूँ। हाँ भाई, त का करबे, सबो कति काम ला देखे लगथे। अउ जो भी जस्ट हमर चैनल म अउ हमर लाइव स्ट्रीमिंग म जस्ट अभी ज्वाइन करिन हे संगवारी, ओकर बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत स्वागत हे। हमन ना संगवारी हो घूमे चल रहे हन मंदिर, माता रानी के दर्शन करे बर, त एकर वजह से हो गिस हे टाइम। आप मन ला ओकर ब्लॉग कल देखे बर मिलही। हाँ, आप मन ला ओकर ब्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। आप मन मस्त एकदम प्यारा से ब्लॉग आप मन सुबह डालबे ना जी? हाँ। सुबह डलही। सुबह अपलोड कर देहूँ संगवारी, अभी रात को एडिट करहूँ, मस्त आप मन देखहू, ज्यादा लंबा नहीं है, छोटे छोटे से ही हवय ब्लॉग। अब आप मन भी दर्शन कर लेहू, हमन दर्शन करके आए हवन आज। अउ रील भी बहुत सारा शूट करे हन संगवारी, आप मन ला भी देखे बर मिलही कल बर, कल जो है तब देखे बर मिलही। कहाँ के मंदिर गए हे? अपन यहीं आसपास। हमन, हाँ, हमर रहिथन वहीं आसपास ही गे रहेन संगवारी हो। अउ आप मन ला कल देखे बर मिलही। हाँ। अभी नहीं बतावा। आप मन ला बता देबो, फिर आप मन देखहू का दिखला। तो संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़त जावा, हमन इंतजार करत हन अपन से गोठ बात करे बर। आज लाइव आए हवन सीधा किचन से खाना बनावत बनावत, अउ मौसम अभी खराब हो गई शाम तक। अउ ना संगवारी हो, ऐसे होथे कि हमन ना जब जब कहीं जाबो, ऐसे कि प्लान बनाथन, तब तब ए पानी ह बिगाड़ देथे, अउ कहीं नहीं जाना, ओ दिन ना पानी नहीं गिरय। आवाज अइसने होइस हे भाई। तो संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़ जावा, हमन इंतजार करत हन आप मन से लाइव गोठ बात करे बर। तो जल्दी जल्दी आप मन जुड़ाव अउ लाइव गोठ बात में आप मन भी हमर से गोठ बात कुछ बतला ला। अउ जो जस्ट अभी ज्वाइन करिन, ओकर बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। हमन लाइव शो, हमन लाइव आए हन आप मन से गोठ बात करे बर। तो जल्दी जल्दी आप मन भी जुड़ जाव, कमेंट के माध्यम से बिल्कुल बतावा संगवारी हो, कहाँ से जुड़े हव आप मन। अउ हमन बतावत हन संगवारी हो, हमन जुड़े हवन छत्तीसगढ़ से, आप मन कहाँ से जुड़े हव, तेला कमेंट करके बिल्कुल बताहू। अउ हमन संगवारी हो देव एंड दिया वाइब्स यूट्यूब चैनल की तरफ से आप मन से लाइव गोठ बात करे बर जुड़े हवन। सीधा किचन से जुड़े हवन संगवारी हो। अउ अभी हमर घर खाना अउ सब्जी बनत हवय। सब्जी कहाँ बनत जी? दाल बस बनात हे संगवारी हो, मिक्स दाल बनावत हवं। अउ संगवारी हो, जो लाइव चलत हे, ओला आप मन लाइक कर देहा। आप मन ला अच्छा लगत होही हमर से गोठ बात करे बर, त आप मन बिल्कुल कमेंट करू अउ आगे सिलसिला ल बढ़ाहू। अउ आप मन ह अपन सुझाव दे सकत हो संगवारी हो, गोठ बात आगे बढ़ही ओकर से। अउ आप मन प्रश्न भी पूछ सकत हो हमर चैनल के बारे म, हमर बारे म। अउ आप मन ला कइसना कंटेंट अउ मतलब चाहिए, कइसना कइसना आप मन ला कंटेंट पसंद हे संगवारी, तेनो आप मन बिल्कुल बताहू। आप मन के सुझाव आमंत्रित हेवय। त संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़त जाव, जुड़त जाव, जुड़त जाव। हमन इंतजार करत हवन आप मन से लाइव गोठ बात म फिर जुड़ गे हवन। अउ जो जस्ट ज्वाइन करिन, ओकर बहुत बहुत स्वागत हेवय हमर लाइव शो म। हमन लाइव आए हन संगवारी हो, आप मन से गोठ बात करे बर। अउ हमन तो जुड़े हन संगवारी हो छत्तीसगढ़ से। आप मन कहाँ से जुड़े हव, तेला कमेंट करके बिल्कुल बताहू। आप मन कमेंट करे बर भुला देथव संगवारी हो, त जल्दी जल्दी आप मन कमेंट करव। अउ जो हमर लाइव शो चलत हे संगवारी हो, आप मन लाइक कर लूहू। अउ संगवारी हो, यदि आप मन हमर चैनल म हव, त हमर चैनल सब्सक्राइब भी कर लूहू, सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन के जो घंटी रहिथे संगवारी, तेला आप मन ह क्लिक कर देहा, जेकर से आप मन ला जब भी हमन कंटेंट डालबो संगवारी हो, त आप मन के पास तुरंत पहुंच जाही। त जल्दी जल्दी आप मन जुड़त जाव, जुड़त जाव, जुड़त जाव। हमन इंतजार करत हवन आप मन से लाइव गोठ बात करे बर। फिर आज किचन से आए हन संगवारी हो, हमर घर दाल अउ खाना बनत हवय। आज सब्जी नहीं बनत हे, हमन दाले बस म आज काम चलाबो। अब आप मन के घर का का साग सब्जी बनत हे संगवारी हो, तेनो ला आप मन कमेंट करके बिल्कुल बताहू। अउ हमर घर सब्जी नहीं बनत हे, आज इसने सूखा सूखा निपटावत हे। हाँ, सूखा सूखा निपटात हे संगवारी हो एला। आज नहीं बनावत हवं मैं आज सब्जी उब्जी आज। हाँ। आज हमर घर मल्टीपर्पस दाल बनत हे। अभी एकरे डिमांड में बनत हे, हैं? अउ ए संगवारी हो, तड़का लगाए बर ओकर माल मसाला। प्याज, मिर्ची बस के फोरन देहा संगवारी हो, बस तहाँ। हाँ। अब एकरे डिमांड में दाल ह बनत हे भाई। हाँ। बनही तहन आप मन ला दिखाऊँ। हाँ। अभी ओकर फ्राई होके मतलब वो ना एदे पक गे हवय। पक गे हे। एक तरफ खाना बनत हे अउ एक तरफ चटनी बनाहूँ संगवारी हो, टमाटर के, टमाटर ला भूंज के जी, भूंज के। खीरा नहीं है का? हाँ, हाँ। भुला गे खीरा लाए। खीरा नहीं है। तो संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़ा जाव, हमन इंतजार करत हन आप मन से लाइव गोठ बात करे बर फिर जुड़े हन। तो आप मन के घर का का साग सब्जी बनत हे संगवारी, तेन ला आप मन कमेंट करके बिल्कुल बताओ। हमर से पूछ रहे थे संगवारी हो, आप मन बताओ नहीं, आप मन घर का साग भात बने हे ना? सही बात है, सही बात। आज ऐसे तो किचन से जुड़े संगवारी हो, मैं एकदम गर्मी लगत हे। वाह, हमला नहीं लगा, हमर घबराहट खाना था। कैसे? तुमन ला आदत हो जाथे। किचन के तुमन ला आदत हो जाथे, हमन ला आदत नहीं रहय। आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से। हाँ। हमर लाइव शो में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। हमन लाइव जुड़े हवन आप मन से गोठ बात करे बर, त आप मन भी लाइव जुड़ जा, गोठ बात करव अउ अच्छा अच्छा कमेंट करो संगवारी हो। कहाँ से जुड़े हो तेन ला आप मन कमेंट करके बताओ। हमन तो जुड़े हन संगवारी हो छत्तीसगढ़ से, आप मन कहाँ से जुड़े हो तेला कमेंट करके जल्दी जल्दी बताओ। अउ सीधा आज लाइव आए हन हमन किचन से काम बुता करत करत। अउ संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि हमन 8 से 8:15 के बीच में लाइव आबो, ऐसे कि हमर मतलब 100% प्लान हवय, त आप मन भी समय निकालहू। देन ला धारा धारा गिरा दे। थोड़ा सा गिर गिस संगवारी हो, ढालत रहेंव त ये ह हिल गिस ना। ए, छपा गे। संगवारी हो, जल्दी ले आप मन जुड़त जाओ, हमन इंतजार करत हन आप मन से लाइव गोठ बात करे बर। फिर आगे हमन आप मन के साथ, आप मन के सामने। देवेंद्र संगवारी हो, आप मन से बातचीत करे बर। हव। संगवारी हो, अउ आप मन यदि हमर चैनल ला सब्सक्राइब कर चुके हवा, अउ हमर मतलब जो भी कंटेंट आप मन ला देखथव संगवारी हो, तो आप मन ला कैसे लगथे, तेला आप मन कमेंट करके बिल्कुल अभी ये बतावा। अउ ओमन कुछ सुधार के जरूरत है, अउ नवा नवा कुछ कंटेंट आप मन ला यदि देखना है संगवारी हो, तो आप मन कमेंट करके बिल्कुल बतावा। अउ जो लाइव चला संगवारी हो, आप मन हा लाइक कर लाइक कर दो संगवारी हो, आप मन लाइक नहीं करो तो हमन ला, आप मन ला बार बार बताए लगथे कि वो लाइव शो चलत हे, तेन लाइक करना रहिथे संगवारी हो। हाँ। मैं ही लाल मिर्च निकालत हूँ तड़का लगाए बर। आप मन ला हमर शॉर्ट वीडियो और ब्लॉगिंग आप मन ला कैसे लगथे संगवारी हो, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। आप मन कमेंट नहीं करो भाई आजकल। जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से हमन इंतजार करत हन। अब त मस्त जगह पर तड़का लगा, मन हे, करकराथे। तो खिड़की थोड़ा खोलना जल्दी से, मैं भाग जाऊँ। और ना ऊपर पंखा बस बंद कर दे, ऐसा सब और ऊपर कती ऊपर पंखा। और दरवाजा बंद कर दे। ऐसा ना ऊपरे कती सब अंदर रूम में चलती है। कूलर ला चलन दे, कूलर बस ला चलन दे। अब एकर तड़का लगाए के समय आगे संगवारी हो, वो जी खरखरवाही। नहीं खरखरावा ज्यादा। कैसे नहीं खरखराही? नहीं खरखराही ज्यादा। नहीं, कुछ क्या बात है, जब तक खरखरावा। जीरा अउ आतिश के तड़का देवत हन। प्याज हेवय, कच्चा मिर्ची हे, अउ मैं ह ये लाल मिर्ची डालत हूँ। फल्ली खाता संगवारी हो। ये देखिए। कल बेमेतरा गए हैं ना? बाय। अभी संगवारी हो हमारे भी ना 100 रुपये किलो चलत है। मिर्ची ना एकदम कच्चा पूरा। अब आप मन कति बार कितना किलो चलत है फल्ली, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमारे भी 100 रुपये किलो चलत है, 100 रुपये किलो, 30 रुपये पौवा। ठीक है? हाँ। अभी एकर मइके फल्ली नहीं आए, अभी खरीद खरीद के खाए लगा था। हाँ, अभी मइके फल्ली अभी नहीं आए हैं संगवारी हो, अभी पाछू लगाइन हेवय ना, तो सब पीछे हो गए। जो भी हमर लाइव शो में जुड़त हे संगवारी हो, तो आप मन ह जरूर कमेंट करके बताहू। एक कुछ हुआ। आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी जल्दी से, जल्दी जल्दी से, जल्दी जल्दी से। मैं एती फोरन देवत हवं, ओखर खराब है कि भाग गई। जो भी हमर लाइव शो में जुड़त हे संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हेवय हमर लाइव शो में। एक बार फिर हमर लाइव आ गए संगवारी हो, किचन से आप मन से मैं बातचीत करत हवं। आप मन ह कैसे हव, तो जरूर कमेंट करके जरूर बताए बर झन भुलाहू संगवारी हो। आप मन ह जल्दी जल्दी से कमेंट करव कि आप मन ह कहाँ से जुड़े हव तेन ला संगवारी हो। मैं नहीं खाए, काल तुम नहीं खवाए। ले, खाना वाना संगवारी हो, मोला खवा दे जाओ। लाइट कम हो। लाइट कम हो गई। राजगीर के लड्डू। राजगुरु के लड्डू संगवारी हो, कल बेमेतरा के चला रही सही ला। थोड़ा रुक ना जी, मोबाइल पकड़ ना, छौंक होगिच कति जानी। एकर मोबाइल पकड़ ना मेरा। ऐसे पकड़ ना, छौंक लगाऊँ ना तो सीधा मोबाइल में जाए। ऐसे थोड़ा सा कर देना। एक लग जाने दे, 2 मिनट बस, 2 मिनट बस। ऐसे पूरा छिटक मोबाइल में। छौंक लगा संगवारी हो, थोड़ा दूर हट जाता मैं। हो गया। लाइट, हाँ। ये तो तड़का लग गया संगवारी। तड़का लगा डरे संगवारी हो मैं, हाँ। आप मन हा जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, और मतलब मोर चावल भी मतलब पकने वाला है, खाना भी है, पक जथे अब। उहू ल पसाहूँ संगवारी हो। मैं हा चावल पसात हँव संगवारी हो। देखा संगवारी हो। खाना पसावत हँव। और मौसम हर रोज खराब होए के होथे संगवारी हो, परंतु ना हमर साइड ना बारिश नहीं होत हे, बहुत कम। और इतना गर्मी है कि मैं का बताऊँ, एकदम गर्मी से परेशान हो गई है ना जी। एती है कर दे है, देख तो। नेटवर्क, नेटवर्क है। आप मन लिखे संगवारी हो, आप मन के नेटवर्क नहीं ऐसे कहिके। कोई बात नहीं संगवारी, अभी मौसम खराब है ना, ओकर वजह से मतलब नेटवर्क इशू हो जाथे। हाँ। लाइट स्लो हो गया। धनिया लावत हूँ। हैं? धनिया। टमाटर ला भूंज के बना देता चटनी है टमाटर। आप मन हा जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, और जो भी जुड़े हे हमर लाइव शो में, ओखर बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। और आप मन हा कहाँ से जुड़े हो तो जरूर कमेंट करे बर झन भुलाहू संगवारी हो। हाँ। और यदि हमर चैनल में आप मन नया हो तो हमर चैनल ला जल्दी जल्दी से सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। और ये लाइव शो चलत तेला लाइक भी करना है भाई, आप मन लाइक नहीं करो। ए, खरखरावत हवय संगवारी हो जगह। आप मन कहाँ से जुड़े हो संगवारी हो, त अपन जरूर कमेंट करके बताहू। अपन बतावा नहीं कहाँ से जुड़े हो तेन ला। दाल ह बन गे संगवारी हो, मैं बना के कंप्लीट हो गे दाल ह बन के। अपन ह जो भी जुड़त हो संगवारी हो, हमर लाइव शो में अपन के बहुत बहुत स्वागत हेवय। अउ टमाटर ला कइसे काट के बनाथे? ए छोटा सा छेद कर दे संगवारी, इसे फटाए नहीं, इसे म ना फूटे के डर रहिथे। अब एला मैं गैस म भूंजहूं। कइसे भूंजथे संगवारी हो, आप मन दिखाओ। देखो, सीधा हम लाइव दिखावत हन आप मन ला। देखा संगवारी हो। मैं उसने टमाटर ला भूंज के बनाथव संगवारी हो, आप मन देख सकत हव। फिर बर्तन हो गए संगवारी हो, फिर बर्तन मांजे लगी, बस वही काम है। दिन भर मंजई धोई हेवय। तो आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से, ताकि आप मन से फिर हमन ह बात कर सकी। अब ये चटनी थोड़ा सा बना लूँ, एला मतलब बना के रखव नहीं, टमाटर ला ना बना के रख देबे ना तो उतना मतलब स्वाद नहीं कहा संगवारी हो। एला इसने गैस में ना भूंज के बस रखूँ, जितना टाइम खाना खाबो उतना टाइम वो टमाटर के चटनी ला पीसहूँ। ए बर्तन ला धो, बर्तन ला। टमाटर देखा कर नया स्टाइल के। अच्छा। का आप मन अइसने भूंज के चटनी बनाथव संगवारी हो, कमेंट करके बिल्कुल बताहू। थोड़ा सा बर्तन धो लेथव संगवारी हो। एक सारा, मतलब इकट्ठा रख दे तो बहुत सारा बर्तन हो जाता है। आज एकदम फुल पूरा किचन के ए टू जेड का काम अम्मा ला दिखत हे संगवारी हो। मैं बर्तन मांजत हूँ संगवारी हो, देख सकत हव। अउ मोर सबसे कंझट काम लगथे कुकर के साफ करे। हाँ, कैसे कुकर में? बहुत ज्यादा। खाली तो उबालहूँ का? उबाल दे, सुबह मस्त काम आ जाए। गैस खाली हो गई। एकदम कंझट लगथे संगवारी हो मोर कुकर के साफ करे। पर अब का करबे भाई, दाल बनाबो तो साफ करे लगही। सीधा लाइव संगवारी हो, आप मन से किचन से ही काम बुता करत करत आज लाइव आए हवन। अंतराम राशि जी, हेलो। हेलो राशि, देख आज मैं पूरा किचन के काम करत करत आप मन से बात करत हूँ। अउ कैसे लगिस एकर किचन के काम संगवारी हो? भाभी काम तेला जरूर आप मन कमेंट करके बताओ। आज मैं किचन से लाइव आए हूँ संगवारी हो, आप मन ह देख सकत हव पूरा मोर किचन पूरा। हूँ, जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से, ताकि आप मन से अउ बात कर सकी हमन ह। का सब्जी बनाए हो? राशि जी के मैसेज हवय। का सब्जी बनाए हैं राशि जी के? राशि जी के मैसेज हे। आज मैं बनाए हूँ संगवारी हो। का सब्जी पूछत हे, सब्जी? सब्जी, आज मैं सब्जी नहीं बनाए संग, आज मैं दाल भात बस बना दिए हूँ। दाले भात में। दाल भात अउ टमाटर ला भूंजत हवं, टमाटर के चटनी बनाहूं। पीछे में देख सकत हव, दे देख भुंजावत हेवय, पीछे में हाँ, दिखत हे। पीछे टमाटर ला गैस में भूंज के ओला चटनी पीसहूं, जतना टाइम खाना रही, खाना उतना टाइम। आप मन के खाना पीना होगे राशि जी, आप मन कमेंट करके जरूर बताहू। एकदम एक एक को साफ करे लगथे संगवारी हो कुकर के। यही कंझट लगथे मोला तो खास। राशि मनकर के घलो मैसेज हे संगवारी हो, सेम टू सेम ओकरो घर दार बने। अरे वाह, आज मस्त संगवारी हो, दोनों के घर मस्त दाल अउ भात खाओ। अउ भगवान के गुण गाओ। भगवान के गुण गाओ। एक कना फल्ली ला उबाल देथंव संगवारी, कइसे अभी खाहू त उबालहूं, नहीं त नइ उबालंव, खराब हो जाही। कइसे उबाला? हैं? उबाला फल्ली ला। चढ़ा देना। उबलत रही, थोड़ा छांटे लगी। ए संगवारी हो, पूरा बॉटल ला लेग लेग के गाड़ी में रख दे रहिथे। अब हमन घर में बॉटल मन ला खोजत रहिथन, कहाँ चल दी, कहाँ चल दी। आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो हमर लाइव शो में। आप मन ह जल्दी से अउ जल्दी जल्दी से कमेंट करा भर भर के। आप मन ह अउ कहाँ से जुड़े संगवारी हो, तो आप मन जरूर कमेंट करके बताहू। अउ यदि हमर चैनल में आप मन नवा हो संगवारी हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू संगवारी हो। अउ लाइव शो चलत तेनो लाइक कर देना है भाई, आप मन लाइक नहीं करा संगवारी हो, तो आप मन ला बार बार हमन ला बताए लगथे। एक वजह से कहिथंव संगवारी हो, लाइक भी कर दो। देख, किचन के काम देखावत हे, ऐसे करना अपन घर में, ऐसे, ऐसे। हाँ। एती खाना पसाए बर रखाए हेवय संगवारी हो, आप मन देख सकत हव, गंजी में पसाथे अउ गंजी में बनाथे। अउ एती दाल बन चुके हे अउ ये टमाटर हा का होवत हे? टमाटर ला भूंजत हंव संगवारी हो, टमाटर भूंजा जही। हाँ। अब ये हा फल्ली ला उबाले ल कहा संगवारी हो, तो फल्ली ला लेथन, फल्ली थोड़ा सा छांटे ल लगही। आज एक मोर पूरा काम हे। अतना दोबारा का? ये तो सुपर है, सुपर है, हाँ। हाँ, ए संगवारी हो, कल ना बेमेतरा गे रहे हन, यहाँ से लाए हन 100 रुपये किलो फल्ली, आप मन देख सकते हो। थोड़ा सा छांटे लगी, थोड़ा क्लियर करे इतना लगी। रहे कर। नहीं। तो बड़ा कन है? हाँ, नहीं, आधा लो, आधा भून के खाओ। ए फल्ली अच्छा दिखत हेवय। ए फल्ली एकदम मस्त बड़े-बड़े दाना हे संगवारी हो। अब एती अब धीरे-धीरे अब एती सीजन आही ना, त इसने ही मिलही जी फल्ली अब। इसने ही बड़े-बड़े दाना संगवारी हो, मोर मइके के आथे तेन ह रहिथे, एखर से बड़े भी रहिथे। मतलब अच्छा से मतलब मइके के मन रहिथे। त कैसे? ना, बड़ाई कुछ ज्यादा। बड़ाई नहीं कहत हूँ जी, मैं सही बात ला कहत हूँ, बड़ाई वाले का बात है भाई? लाइट चमकत हे तरफ से। अबे आधा ल उबालहूँ अउ आधा ल भूज के खाए बर। सीधा देख सकत हव, मस्त हे, बड़े बढ़िया। हाँ। 100 रुपये किलो फल्ली हे संगवारी हो, देखो। एला उबालही। अब सीधा आज संगवारी हो, आप मन से हमन लाइव आए हवन, लाइव गोठ बात करत हन आप मन से किचन से। तो जल्दी जल्दी आप मन जुड़ा संगवारी हो, जो भी नहीं जुड़ पाए ते मन, हाँ, जल्दी से जुड़ जाओ। और संगवारी हो, जो भी जस्ट अभी ज्वाइन करिन, ओकर बहुत बहुत स्वागत है हमर लाइव शो हमर में। लाइव शो में संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हेवय। और आप मन ह इतना अच्छा, इतना कम दिन में मया दुलार बना के रखो संगवारी हो, तो हमर आज सब्सक्राइबर हमर 6000 हो गए, हमर 6000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए संगवारी हो। और हमन हा जितना हमर सब्सक्राइबर आप बढ़त जाथे, तो आप मन से एकदम शेयर करथन संगवारी हो, क्योंकि आप मन हा हमर जितना 5000, जो 6000 सब्सक्राइबर हे, जो यूट्यूब फैमिली हमर साथ में जुड़ गए संगवारी हो, ओखर से अपन खुशी हमन ह बांटथन संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगथे, या आप मन ला ऐसे भी नहीं, मन बार बार अपन सब्सक्राइबर ला बताथे, से कोई बात नहीं संगवारी, मतलब खुशी लगथे कि मतलब अतना कम टाइम में अपन अतना मतलब मया दुलार दिए हवा ना, तो हमन मतलब आप मन ला बता नहीं सकन भाई, केवल आप मन महसूस भी कर सकत हव कि आप मन ह मतलब इतना अच्छा से आप मन ह मया दुलार देवत हव, तेखर वजह से संगवारी हो कि हमर 6000 सब्सक्राइबर आज होइसे कंप्लीट। अउ आप मन अइसने ही हमेशा मया दुलार बना के रखू संगवारी हो, ताकि अउ हमर सब्सक्राइबर आप मन अउ आप ही मन के दुआ से अउ बढ़े संगवारी हो। अउ टमाटर ह जला झन जी। देखत हव संगवारी हो, मतलब हाथ में अतका पावर रहिथे। अतका पावर रहिथे। हाँ, सही बात। कि जलाए नहीं। राशि जी, ओके भैया भाभी, good bye, good night. Good night राशि जी। अच्छा लगी संगवारी हो कि आप मन ह कम से कम 2 मिनट समय निकाले हो हमर से बात करे बर। ठीक है, कोई बात नहीं, अइसने ही जुड़ जाए करो, अच्छा लगथे। चाहे 5 मिनट बात करो संगवारी हो, चाहे 1 ही सेकंड बात करो, बहुत हो जाथे। अउ धन्यवाद राशि जी जो हमर लाइव शो में आप मन 1 सेकंड में एकदम कम हो जाथे भाई, थोड़ा ज्यादा जुड़े करे। वो नहीं, ये केवल ना राशि गुड नाइट भाभी से के कट ओखर बर पर्सनली भी कहा था मैं, हाँ। आप मन ह जुड़े हवा जो चाहे 1 सेकंड या चाहे 1 मिनट ही अपन बर टाइम, हमर बर टाइम निकाले संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हवय। आप इसने हे लाइव आथन तो जुड़ जाए करा संगवारी हो, ठीक है। आप मन राशि बस बर ही गुड नाइट। संगवारी हो, अभी फल्ली भुंजई के काम चलत हवय, आप मन देख सकत हव। हाँ, फल्ली भुंजत हवय। मतलब, ए उबालहूँ संगवारी हो, भुंजा नहीं भुंजू आन दिना। हैं? आन दिन भुंजू, अभी उबालहूँ बस। उबाले का कि भुंजा कहा था? उबाल देथव, सरल पड़ही। हाँ। भुंजे बर रे, मेरे गर्मी में परेशान हो गई। वो टमाटर भुंजा के और रख देथव, बाद में चटनी पीसहूँ। देखा संगवारी हो, टमाटर के चटनी बनही। टमाटर के चटनी अब अभी नहीं बनावा संगवारी हो, एला ना मतलब ना पीस के रख दूँ तो एना नहीं मीठावय। तो जितना टाइम खाना मतलब खाबो, उतने टाइम ही एला चटनी ला पीस। अब अभी केवल फल्ली बस ला उबाल देथव। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हव, आज हमन किचन से लाइव आए हवन अपन से गोठ बात करे बर, तो जल्दी जल्दी आप मन जुड़त जाओ, जुड़त जाओ। और फल्ली उबालत हवे दिया है, देखा संगवारी हो, फल्ली साफ करिस हवय और उबाले के तैयारी चलत हवय। कामा उबाले, कुकर में ना? हाँ, कुकर में उबालहूँ, धोला पहले। ठीक है, देख तो, देख ना जी। संगवारी हो, देखव, आप मन यदि हमर चैनल म नवा हो संगवारी, तो हमर चैनल ला आप मन सब्सक्राइब जरूर कर लेहू। एला जाता है। हाँ। तो आप मन हा जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से, ताकि आप मन से बातचीत हमन हा कर सकी। अब मैं तभी फल्ली उबालत हवं, मोर खाना पीना हो पूरा मतलब कंप्लीट बना डले संगवारी हो। अब आप मन देखत हो पीछे बिजली चमकत हे, बिजली बस चमकथे संगवारी हो, पर बारिश होवत नहीं हवय। इतना गर्मी है कि पूछो मत, हद से ज्यादा है गर्मी हा। पर का कर सकत हन भाई, गर्मी से तो बच नहीं सकन। अब पीछे आप मन देखे हो कतना बिजली चमकिस हे एक बार। नहीं, शाम के एकदम ज्यादा मौसम खराब हो गे। हाँ, गरजत रहिस हे भाई। हाँ। तबो कुछ नहीं, हमन रात रहेन, ओती बर मंदिर के ऊपर गे रहेन, तब पानी में पर जैसे कि। तो संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़त जावा, हमन इंतजार करत हन आप मन से लाइव जुड़े हवन, लाइव गोठ बात करे बर। फिर हमन आगे संगवारी हो, देव इंडिया वाइब्स यूट्यूब चैनल की तरफ से दिया अपन किचन के गोठ बात काम करत करत आप मन से देखा जुड़े हवय संगवारी हो। हाँ। अउ आप मन तो जुड़े हैं संगवारी हो छत्तीसगढ़ से, आप मन कहाँ से जुड़े हवा, बिल्कुल कमेंट करके बताहू। अउ देखा दिया हा का करत हवा भाई, तेन ला। फल्ली ला धोवत ह संगवारी हो, ओखर बाद फिर उबाल। फल्ली साफ होवत हे, उबाले के तैयारी चलत हे। हमन उबाल के खाथन संगवारी हो, मतलब कच्चा जो फल्ली रहिथे तेन ला बहुत अच्छा लगथे। आप मन भी यदि नहीं जानत होहू त आप मन ला बतात हंव संगवारी हो, उबाल के भी खाबे ना फल्ली ला त एकदम मस्त लगथे। हव। एला मस्त पहले क्लीन कर ली, साफ कर ली, ओकर बाद सीधा तहन कुकर में उबाली। कुकर रेडी रखा है, देख लो, साफ होके दाल बनी हवय एमा। ये वाला मजा हाँ, जल्दी जल्दी से जुड़ा आए। ये वाला मजा ही तो है कि दे। बस तो मतलब बेसिन में गंदा बर्तन रहिथे तो अच्छा नहीं लगा संगवारी, ओकर से बर्तन क्यों नहीं रहा है, मैं मांग। तो आप मन ह जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से हमन इंतजार करत हवन। संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़त जाओ, जुड़त जाओ। हमन तो जुड़ गे हवन, आप मन भी जुड़ जाओ। अउ कहाँ से जुड़े हैं संगवारी, तो आप मन कमेंट करके बिल्कुल बताहू। अउ हमन तो जुड़े हैं संगवारी हो छत्तीसगढ़ से, देव एंड दिया वाइब्स यूट्यूब चैनल की तरफ से, जहाँ पर आप मन ले मिलथे संगवारी हो छत्तीसगढ़ी कंटेंट देखे बर, बहुत अच्छा शॉर्ट वीडियो ब्लॉग देखे बर मिलथे संगवारी हो। तो जल्दी जल्दी आप मन जुड़त जाओ। अउ आज हमन आप मन से गोठ बात करे बर लाइव आए हमन संगवारी हो। कहाँ से आप मन देख सकत हो पीछे तरफ, कमेंट करके बताओ संगवारी हो, कहाँ से हैं हमन, कहाँ से लाइव आए हैं, तेला आप मन कमेंट करके बताओ, देख के बताओ, मैं नहीं बताऊँ। जो भी नया जुड़त होही, ते मन देख के बताओ संगवारी हो। आओ। कैसे जी? आओ, ये देख संगवारी हो, काम करत हे दिया है। काम करत हे संगवारी, मोर का काम है, बस खाना बनाए के अलावा। ये लाइटिंग डालता हूँ, दिखाबे। और देखा संगवारी हो, आप मन ल दिखावत हमें का काम करत हे भाई। एको ठो फल्ली रख देना, कच्चा अच्छा लगता है। ये देखा संगवारी हो, ऐसे उबालथे। कम पानी डाले हवा? पानी कम हो जाए, वो डाला। मतलब आधा से थोड़ा ऊपर पानी डाली संगवारी हो एमा। अउ ओमा अउ का चीज डाली तेला बताही। एमा पानी के साथ अउ का चीज डालबे तेला बताबे, है ना? थोड़ा कन बचा दे हवय संगवारी हो फल्ली ला, एला भूंज के खाबो। कल के लाए रहे फल्ली। अब आप मन के ओती बर फल्ली अभी आना चालू हो गए कि नहीं, तेनो कमेंट करके बताओ। ये देखो संगवारी हो, आधा कुकर पानी है और फल्ली है, है ना? हाँ, नावा भी मस्त। नाथे भी अब्बड़। नाथे। अब हम का चीज डालत हे संगवारी हो, देखो ना, देखावत हूँ मैं आप मन ला। हमर घर खाना अउ दाल बन गे हवय। ये देखो संगवारी हो, का चीज हे? ये है नमक। ए हरे नमक संगवारी हो, नमक नहीं डालबे तब तक एखर टेस्ट नहीं आए। अभी हम ना अब्बड़ अकन नमक डाले लगथे। तब फिर ना ये ह लगथे संगवारी हो, नमक डालबे बहुत सारा, तब मिठाथे ये ह। ले गैस चालू कर दे संगवारी हो, ये ह ढक्कन ला लगा। 2 चम्मच नमक डालिस हवय। हाँ। तो फल्ली आधा किलो पुरत रहिस होही, आधा कुकर पानी। आप मन भी यदि नहीं, मतलब, कई बार नहीं आवे, जानकारी नहीं रहे ना, है ना? कई झन ला नहीं रहे, कई झन ला कई झन ला नहीं रहे। हमू मन ह, मतलब, एकर ससुराल से ही मोर जानकारी होइस हे, हमर मोर तो, मतलब संगवारी हो देखे कैसे कहा रे? मतलब मोर ससुराल से कैसे? नहीं जी, हाँ, तो इसने कही ना था जी। मोर ससुराल से। एक बार मैं कैसे कहता नहीं, एक बार ससुराल तो मोर ससुराल में होबे नहीं करे संगवारी हो फल्ली। मोर ससुराल कती केवल एक फसल बस होथे संगवारी हो। अब बाकी तहाँ ले ओती डबल फसल हमर ओती मतलब गिने चुने होथे, मतलब हमर घर साइड, मतलब मोर ससुराल साइड। तो ये हो इसने कहात रहिस। हाँ, हमन भूंज के खात रहे अपन, ए मतलब भूंज के, एमन भूंज के खातिर संगवारी हो, जब ना शादी होइस हे तब पता चलिस हे एती मतलब हमन उबाल के शुरू से हमन छोटे से खान हे, उबाल के, भूंज के, अब हमर ओती पूरा फल्ली हमन मइके कती संगवारी हो, एखर वजह से। अउ पूरा जतना फल्ली हवय संगवारी हो, मतलब ना, मैं बताना चाहत हवं, जतना भी फल्ली गाँव हे संगवारी हो, पूरा एकर मइके। हाँ। जतना भी फल्ली गाँव हे तेन आसपास हे पूरा। पूरा हमर मइके। पूरा फल्ली लगे संगवारी हो, नदिया के ओ पार, नदिया के ए पार, आप मन ह देखो पूरा हरे छरा मिलथे ओती बर देखे बर। अभी अब तीजा बर गे हन, तीजा बर गे हन त हड़बड़ी होगे संगवारी हो, जाए नहीं मिलिस। सबके प्लान बहुत रहिस हवय, पर कुछ ना कुछ कारण से एक झन भैया के हमर थोड़ा सा पैर ह फ्रैक्चर हो गिस हे, ओखर वजह से हम कोई नहीं जा पाए हवन। ऐसन सब बहनी के रियल प्लान रहिस हे कि अच्छे से वही कती जाके अच्छा रील शूट करबो, ऐसे कि पूरा फुल प्लान बना रही पूरा रेडी हो गे संगवारी हो, जाबो ऐसे कहि के आप मतलब एती का। हाँ, ए दे, ए देखा संगवारी हो, एकदम खतरनाक हो गए, का हो गए, देखावत हव। वन, लाइव देखा संगवारी हो, लाइव, लाइव, लाइव। वन, टू, अब मैं गिरा रही तो संगवारी हो अभी ना घर में, हाँ, घर में भी तो हल्का मत से मत गिरे, युद्ध छिड़ गे रहिस देखा सीधा। संगवारी हो, ये देखा, देखा। पूरा गिर गे, एकरे चक्कर मत आए। अब एती बर फल्ली ला उबाले बर चढ़ा दिए हवय, ओती फल्ली ला गिरा के ओला बिनत हे संगवारी हो। अउ एती बर टमाटर ह हमर हो गे हवय तैयार, एकर चटनी बनही। बाद में झाड़ू लग गई। अरे, वो पन्नी ना, हाँ, मिट्टी मिट्टी हो गए हवय। अपन गलती तो दूसरा पन्नी चेंज कर देता हूँ, इसे हाँ, के मोर से गिर रही थी इसका। फिर उसने हुआ। जनता इसने रख देन। देखा था संगवारी हो, सुपर। कुछ आप कहे नहीं। मेरे बहुत गर्म होती है। हाँ, गर्मी बहुत ज़्यादा है संगवारी हो। अभी ना शाम के समय मौसम एकदम बिगड़िस हे, लेकिन गिरिस नहीं पानी। अब एला फ्रिज में रख देथन संगवारी, फ्रिज में रख देबे ना तो कुछ नहीं रहा, नहीं सुखावा है मस्त। जब चाहे तब उबाल के खा ले, चाहे भूंज के खा ले भाई। और ऊपर गर्मा थोड़ा संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी है सामने से। हो गया कल काम। और वो चटनी ला? ना खा, खाना बनाए के कर दे, पीस के रख दो। पीस लेना भी टाइम काबर। संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़ा जा, जुड़ा जा, जुड़ा जा। हमन आप मन से लाइव आए हन संगवारी हो, कहाँ से आप तेला आप मन देख सकत हव। आप मन से गोठ बात करे बर हमन जुड़े हवन देव इंडिया वाइब्स यूट्यूब चैनल की तरफ से, जहाँ पर आप मन ले मिलथे संगवारी हो छत्तीसगढ़ी कंटेंट, बिल्कुल नवा नवा गाना देखे बर मिलथे संगवारी हो आप मन ला, अउ नवा नवा ब्लॉग देखे बर मिलथे संगवारी हो। तो जल्दी जल्दी आप मन जुड़ाव अउ हमर छत्तीसगढ़ी चैनल ला आप मन ह सपोर्ट करा संगवारी हो। अउ यदि आप मन हमर चैनल ला ऑलरेडी सब्सक्राइब कर चुके हवा तो बहुत बहुत धन्यवाद हवय। आप मन इसने मया दुलार अउ सपोर्ट आगे भी बनाए रखो संगवारी हो। अउ यदि अभी तक आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं कर पाए संगवारी हो किसी न किसी कारण से, तो आप मन सपोर्ट करहू अउ सब्सक्राइब कर ले हव। अउ आज जुड़े हमन देखा संगवारी हो किचन से, हमन लाइव आए हवन। किचन से लाइव आए हन संगवारी हो, आप मन से गोठ बात करे बर। हाँ। लहसुन छील लेथन एक बार। दिखावत हन संगवारी हो आप मन से, ये देखो। ये चटनी बर लहसुन तैयारी चलत हे। लहसुन छील लेथन चटनी बर। अउ मैं ना एला सूखा मिर्ची के चटनी बनाथों संगवारी, सूखा मिर्ची के, सूखा। आपके यहाँ खाना पीना हो गया कि नहीं, तो जरूर कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अब हमर घर तो बन गे, अब आप मन से बातचीत कर लेबो, ओकर बाद फिर खाना खाबो। आप मन हा जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन आप मन से बातचीत करे बर संगवारी हो, जल्दी से आप मन हा जुड़ाओ। एमा फल्ली उबलत ये तो हवय। कतना बिजली चमकत हे। अब वो बरसात के दिन में भी चमकती थी बिजली। ये मिर्ची। एक तरफ टमाटर भुंजा गे हवय संगवारी हो, अपन देख सकत हव, ये दाल बन चुके हवय हमर घर। आज दाल अउ भात बस बनाए हवय। आज एकदम अइसने भुलियारत हवय। डिमांड तो तोरे रहिस हे दाल भात खाए के। तो कइसे? हमर तो पेट नहीं भरा पापड़ दाल तल देबे। कतना गरमाथे वो पापड़ तले बर कही तो। अइसने भून देबे भाई। हाँ, वइसने भून देबे। तो लइका मन नहीं खावा। दाल ला कथी ला खावा। मिर्ची ला मैं देखा संगवारी मैं कैसे भूंजथों मिर्ची हाँ, ला। देखा भाई, देखा, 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 नहीं जानत हो तो देखा। ये देखो। एक हाथ में देखा था, हाथे चिमटा बना रहे हवे। जरीना। जादू हो गे संगवारी हो, जादू हो गे, जादू। सीधा नीचे ही। खरखराही तोला। किचन में तो रखे हवच भैया, मोला खड़ा करवाए हवच। वाह। खरखरा गे संगवारी हो मोला। मोर कोई गलती नहीं संगवारी, काका से मिर्ची भूंजे तो खरखराई के थोड़ा बहुत। ए, जागे। हो गया। एदे हो गे संगवारी हो, आप मन देख सकत हव। मिर्ची। अबे लहसुन। लहसुन। अबे टमाटर। टमाटर ला भी छीलहूँ संगवारी हो, टमाटर ला। एला छील लेथंव, ओखर बाद फिर अउ आप मन अइसने चटनी बनाथव कि नहीं संगवारी, तेन ला कमेंट करके बिल्कुल बताओ। ये देखो, फिर ऊपर के परत ला पूरा निकालत हंव। अइसना टमाटर के चटनी बनाए बर कहाँ सीखे तैं? अपन मइके। सब चीज ला मइके से सीख के आए हस। ए, सब चीज ला नहीं कहे हंव, हाँ, भाजी ला ससुराल में सीखे के कहे हंव। अच्छा। मतलब अच्छा लगथे संगवारी हो, पहली अम्मा ह हमार घर अइसने ही बनाथे चटनी। अउ ये मस्त मैं अइसने ही, अउ ना मोर सबसे ज्यादा अच्छा कामा लगथे तमा, जैसे पुलाव बनाथव ना, त पुलाव में हमेशा अइसने ही चटनी ची बनाथव त मोर ज्यादा अच्छा लगथे। अउ अइसने सूखा खाबे त मजा नहीं आवय। त आज तो नहीं बनाया? त मटर नहीं रहिस न जी, मार्केट गे रहेन त भुला गे हंव। मटर नहीं रहिस हे। ये हो गे संगवारी हो, छिला गे मिर्ची, टमाटर, लहसुन। अभी धनिया बाचे। तो धनिया भी डाल दे। हाँ। बिना धनिया कहाँ स्वाद आही? कतनो धनिया साफ करके रखबे संगवारी, तभो मतलब एक आध दो दिन होइस ना, तब धनिया थोड़ा बहुत खराब हो जाथे। तो आप मन हा जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से हमन इंतजार करत हन आप मन से गोठ बात करे बर संगवारी हो। हमन तो जुड़े हन छत्तीसगढ़ से, आप मन हा कहाँ से जुड़े हो तो आप मन जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। हमन तो जुड़े हन छत्तीसगढ़ से, आप मन हा कहाँ से जुड़े संगवारी, तो बिल्कुल अपन कमेंट करे बर झन भुलाओ संगवारी हो। तो आप मन हा, हमन तो जुड़े हन किचन से, और आप मन हा कौन सा राज्य से जुड़े हो, तेला आप मन जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। और मैं चटनी के साथ, चटनी देखो, मस्त धनिया, एक नंबर खुशबू। हाँ।